कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह शिवरीनारायण म लीन जनसभा। प्रदेश प्रभारी सचिन पायलट संग दूसर नेता मन रिहिन मौजूद। लोकसभा चुनाव के तीसरे चरण के तहत कांग्रेस के बड़े राष्ट्रीय नेता मन के अब लगातार छत्तीसगढ़ में दौरा बाढ़ गे हवय। इही कड़ी में आज कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म एक जनसभा ला संबोधित करिन। ए कार्यक्रम म कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत और प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के संगे संग जांजगीर चांपा में कांग्रेस के प्रत्याशी डॉक्टर शिव डहरिया भी विशेष रूप से मौजूद रहिन। जनसभा ला संबोधित करत मल्लिकार्जुन खड़गे ह किहिन कि भाजपा ह 10 साल के अपन कामकाज में आम नागरिक के बेहतरी बर कोई भी योजना नहीं शुरू करे हे। उनकर आरोप रहिसे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जउन हिसाब से काम करत हे, ओमे लोकतंत्र एक खतरनाक स्थिति में पहुंच गए हे और नरेंद्र मोदी ह तानाशाही जैसे काम करत हे। एखर सेती ए दारी सत्ता में बदलाव करना निश्चित रूप से मतदाता मन के बड़ी जिम्मेदारी हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में लोकसभा चुनाव में कांग्रेस ला अच्छा सफलता मिले के पूरा संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।